लेकिन दिलदार मदीने वारो सोना बसवें सबनी जो सरदार मदीने वारो सब इंसान में आला पर नबियन जो इमाम हो अक्सा में सबई हुआ सफ दर सफ अक्सा में सबई हा सफ दर सफ मदार मदीने वारो सोना बसवें थया सबनी जो सरदार मदीने वारो ईमान सजे झलक ॾिठी दोज़ख आहे हराम थियो उहो ओके ॾिसंदो दीन जो सालार मदीने वारो महबूब दुनिया में लख लेकिन दिलदार मदीने वारो सोना बसवें थया सबनी जो सरदार मदीने वारो कौन सुने दिल भर साईं के गान के जी आहे हथ हबीब जी दामन में हो रखे दामन जो तो नंग नगी रखे दामन जो तो नंग नगी नंगदार मदीने वारो सोना बसवें थया सबनी जो सरदार मदीने वारो चलो सुभान अल्लाह जोर से चलो सुभान अल्लाह एक ऐलान करो इंशाअल्लाह ताला 11 सितंबर यानी ईद अल अज़हा ते बाद नमाज इशा दड़ो रोड ते अज़ीम शान जश्न ईद मिलादुन नबी जो प्रोग्राम थी रहियो आहे जंहिंमें ख़ुसूसी खिताब हज़रत क़िबला साईं अबू हाशिम मोहम्मद साईं मिठल साईं करण फरमाईंदा तमाम दोस्तनि खे उन महफ़िल में शिरकत जी दावत आहे चओ सुभान अल्लाह हसीना जमीला का मुंह मोड़ देता मोहम्मद बना के कमल कलम तोड़ देता मुखचंद बदर शाशानी ये मथ चमक दी लाट नूरानी ये काली जुल्फ ते अख मस्तानी ये मखमूर अखी इन मत भरिया सूरत नू में जान आखा ते जान जहान आखा सच आखा ते रब दी शान आखा जिस शान ते शानिया सब बढ़िया सुभान अल्लाह मा अजमल कैमा अहसन कैमा अकमल कै किथे लहरे अली किथे तेरी सदा मुश्ताक अखी बिन जारिया बिना देर असा खिताब लाए हज़रत क़िबला पीर तरीक़त साहिबजादा साईं अबू हाशिम मोहम्मद मिठल साईं खे दावत अज़ाई पाण खिताब फरमाईंदा साईं जो इस्तक़बाल नारन सां नारे तकबीर नारे रिसालत नारे तहक़ीक़ नारे हैदरी नारे पीर आज नारे खत्म नबूवत जिंदाबाद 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 अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया वल मुरसलीन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन क़ाइदिल गुर्रिल मुहज्जलीन
अत्यब तय्यबीन व अतहर ताहिरीन मौलाना व मौला सकलैन हबीबिना मुहम्मदिन जद्दिल हसन वल हुसैन सल्लल्लाहु व सल्लम अलैहि व अला आलिहि तय्यबीन ताहिरीन व अला अस्हाबिहि अंसार वल मुहाजिरीन अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअदु फअऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम मा कान मुहम्मदुन अबा अहदिन मिर रिजालिकुम वलाकिन रसूलुल्लाहि व खातमन नबिय्यीन व कान अल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा सदक़ल्लाहु मौलानल अलीयुल अज़ीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा ज़ौक़ शौक़ सां वॾे आवाज़ सां मोहब्बत सां दुरूद शरीफ़ अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदिना व मौलाना व मुर्शिदिना व मुनअमिना व अबाना व मलजाना हबीबिना व तबीबिना व नूर क़ुलूबिना सय्यिदिना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादिहि व इत्रतिहि व अहलि बैतिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों बुजुर्गों ऐं भाइयों, मालिक करीम खां दुआ है त विशाल असां सभिनी खे हिदायत नसीब फरमाए। सब जो आमीन। मदीने वाले साईं की सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, करीमन जी मोहब्बत में जियारे, रब शाल इन्हीं मोहब्बत में मौत नसीब फरमाए। अल्लाह करीम का दुआ है त जॾहिं नूरानी महफिल सजाई आहे, खिदमत कई, कोशिश कई, अल्लाह उनके दीन दुनिया की नेमतों से माला माल फरमाए। तंजीम आशिक़ रसूल अहले सुन्नत व जमात ज़िला दादू व तमाम उहदेदारान कारकुनान सदबार मुबारकबाद ऐं तारीफ़ के क़ाबिल आहिनि, जिन जूं महिनतूं कोशिशूं उन्हनि जूं अहले सुन्नत व जमात जे लाइ दीन जे लाइ जो जाकोड़ो अल्लाह वटि ज़रूर मक़बूल आहिनि। मदीने वारे साईं वटि जिन कोशिशूं मक़बूल आहिनि, जिन जी कोशिशुनि सां अॼु असां ऐं तव्हां मदीने वारे साईं जो शान ॿुधण जे लाइ जमो थिया आहियो। न सिर्फ़ दीनी बल्कि फलाही कम बि हे नौजवान कनि था, हर कम में अदब भरा आहिनि। अल्लाह करीम खां दुआ है त अल्लाह इन्हनि खे मज़ीद हिम्मत ऐं तौफ़ीक़ अता फरमाए। मदीने वाले साईं फरमायो त जेको के ग़रीब मिस्कीन जी मदद कंदो आहे, के मिस्कीन जी मदद करण जे लाइ हले, विख जे बदिले अल्लाह ताला उनखे 70,000 नेकियूं अता फरमाईंदो आहे। जेको माण्हू कंहिं मिस्कीन जी मदद जे लाइ घरां निकिरे, जेसी वापसि मोटी घर नथो अचे, मां मुंज़री तरहीब तरहीब में इहा हदीस आंदी आहे, जेसी घर वापसि मोटी नथो अचे, अल्लाह ताला जा 70,000 मलाइक उन जी बख़्शिश ऐं मग़फ़िरत जी दुआ कंदा रहंदा। अल्लाह ताला इन नौजवाननि जूं इहे महिनतूं दीन जे लाइ, फलाह जे लाइ, अवाम की भलाई जे लाइ कोशिशूं क़बूल फरमाईंदो। असीं जेके बि हिते अॼु जमा थिया आहियूं, अल्लाह करीम असां सभिनी खे दिलियुनि जी मुरादुनि खे शाद पूरो फरमाए। अल्हम्दुलिल्लाह अॼु 7 सितंबर जी रात उहा मुबारक रात आहे, जे रात अहले सुन्नत व जमात जे मुसलमाननि जे कोशिशुनि ऐं जुहद खे, उन्हनि जे मुजाहिदनि खे अल्लाह ताला पंहिंजी बारगाह में क़बूल करे, ख़त्म नबूवत जी मेहनत ऐं मदीने वारे साईं जे आशिक़नि जी उन्हनि जाकोड़ खे अल्लाह क़बूल फरमायो। जो अॼोके ॾींहं ते, अॼु खां 50 साल अॻु में
कादियान के सरकारी तौर ते पाकिस्तान में काफर करार ॾिनो वियो हुयो। मदीने वाले साईं जो शान मान मर्तबो मकाम कंहिंजी मदद जो मोहताज ना है। अल्लाह जो कुरान फरमायो है तो मदीने वाले साईं की इज्जत ऐं नामूस जो मुहाफ़िज़ मां अल्लाह पाण है। सुभान अल्लाह। अल्लाह पंहिंजे महबूब जी नामूस जे पहरेदारी जे लाइ पाण मुसलमाननि मां उन्हनि जवाननि खे चूंडींदो आहे जेके महबूब जी इज़त जे लाइ उथंदा आहिनि। समझो था को था समझो। महबूबन करीमन जी खसलतुन मजा खसाइस मजा एक खुसूसियत अहम खुसूसियत है तो महबूब सोना आखिर ज़मान नबी बन जी आया। नबी नबूवत जो सिलसिलो मदीने वाले साईं के खत्म थी वियो। महबूब सोना आखिरी नबी बन जी आया। क़यामत ताईं अचण वारनि इंसाननि जे लाइ हाणे जेकॾहिं को नबी आहे, को रसूल आहे, को पैगंबर आहे, को साहिब शरीयत आहे, तंहिंजो नालो मुहम्मद बिन अब्दुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे। नथा जो सुभान अल्लाह थका बेटा सुभान अल्लाह। कुरान फरमायो मा कान मुहम्मदुन अबा अहदिन मिन रिजालिकुम। खुदो मुसलमानों हे दुनिया वारो मोहम्मद मुस्तफा करीम तव्हां मां मर्दन मां कंहिंजो बि अबो नाहे वलाकिन रसूल अल्लाह बल्कि वो अल्लाह जो रसूल आहे व खातमुन नबिय्यीन ऐं सभिनी नबियनि जे पुॼाणी वारो नबी बणजी आयो आहे। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। कान अल्लाहु बिकुल्लि शैइन अलीमा ऐं अल्लाह ताला हर शय जो इल्म रखण वारो आहे। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। ये आयत मुबारक नाज़िल थी जॾहिं हज़रत सैयदना ज़ैद रज़ी अल्लाह ताला अन्हु के ज़ैद बिन हारिसा रज़ी अल्लाह ताला अन्हु के मदीने जे माण्हुनि चयो त इहो नबी सुने जो पुटु आहे। महबूबन करीमन जो साहिबजादो आहे। छो त महबूबन करीमन जो वाक़ियो हज़रत ज़ैद जो तव्हां आलिमनि खां ॿुधो हूंदो। महबूबन बचपन में हज़रत ज़ैद खे पालियो हुयो ग़ुलाम, पर गुलाम के आजाद करे मदीने वाले साईं अड़े नमूने परवरिश कई जो मुआशरे वारा मक्का मदीना वारा चवंदा हुआ त इहो नबी जो गुलाम न महबूब जो साहिबजादो आहे। सुभान अल्लाह। मुझे महबूब जो अंदाज, मदीने वाले साईं की मोहब्बत, मदीने वाले साईं की शफकत अहिड़ी त दिलकश हुई, अहिड़ी त मोहब्बताना हुई, अहिड़ो त अंदाज शफीकाना हुयो जो गुलामनि सां गुलाम आहे जिनके माण्हू मारींदा हुया। उन्हनि खे दुनिया जे कमनि में जॾहिं मजलूम थींदा हुया त सज़ाऊं ॾींदा हुया, उन्हनि खे मुश्किलातूं साईं जा आणींदा हुया, पर महबूब सोने पंहिंजे गुलामनि सां अहिड़ो सुहिणो रवैयो इख्तियार कयो, अहिड़ो बहितरीन रवैयो इख्तियार कयो जो मुआशरे वारनि चयो त इहो गुलाम न महबूब जो बच्चो आहे। सुभान अल्लाह। अल्लाह जो कुरान फरमायो त महबूब सोनो तव्हां मां मर्दनि जो पीउ नाहे, कंहिं बि मर्द जो अबो नाहे, वलाकिन रसूल अल्लाह व खातमुन नबिय्यीन मदीने जो ताजदार त अल्लाह जो रसूल ऐं खातमुल अंबिया आहे। चओ सुभान अल्लाह। लफ्ज़ खातम अरबी ॿोली में ॿिनि तरीक़नि सां पढ़ियो वेंदो आहे। खातम ऐं खातिम ॿिनी मानाउनि में ईंदो आहे। खातम पढ़ी सघे थो, इनखे खातिम बि पढ़ी सघे थो, वलाकिन रसूल अल्लाह व खातिमुन नबिय्यीन माण्हू पढ़े त में तब्दीली कोन ईंदी, जाइज़ आहे। जे खातमुन नबिय्यीन पढ़े तेज मथां ज़बर पढ़े या ज़ेर पढ़े ॿई मानाऊं सही, ॿिनी में माना इहा थींदी त आख़िरी नबी आहे। चओ सुभान अल्लाह। इन लफ़्ज़ खे वठी कादियान जे दज्जाल, हिंदुस्तान जे कादियान शहर जो दज्जाल कादियानी काणो, उन चयो हुयो त खातम मां मुराद आहे त मोहर हणण वारो, नबीअनि जे मथां मोहर हणण वारो आहे। माना इहा कढी हुई न त इन तर्जुमो ने पंहिंजो जेको क़ुरान जो अॼुकल्ह मुबारक सानी वारो केस जेको अदालत में हलियो पिए उन में इन लफ़्ज़ जी तहरीफ़ कई वई हुई त महबूब सोना मोहर बणिजी आया है, माना जंहिंखे नबी बणाइण उहो नबी आहे। हालांकि इहा माना मतिलब मफ़हूम अलाए किथां आंदो अथई, अलाए
फरमायो जेको न कादियानी कयो हुयो हालांकि नबूवत मदीने वारो साईं न ॾींदो आहे नबूवत अल्लाह ॾींदो आहे सुभान अल्लाह क़ुरान में फरमाए अल्लाह जंहिंखे चाहींदो उनखे पंहिंजो नबी ऐं रसूल बनाईंदो आहे क़यामत ताईं अल्लाह जंहिंखे चाहे उनखे रसूल बनाए जंहिंखे चाहे उनखे नबी बनाए नबी सोनो नबी न बनाईंदो आहे मदीने वारो साईं नबी बनाइण जे लाइ न आयो रसूल बनाइण जे लाइ न आयो मदीने वारो साईं उम्मत जी हिदायत जे लाइ तशरीफ़ फरमायो वरी जो सुभान अल्लाह अल्लाह ताला महबूबन सोनन जे लाइ इहो लफ़्ज़ फरमायो त ख़ातमुन नबीयीन हे दादू वारो तव्हां कन खोले ॿुधो मता को गलत तशरीह करे गलत कुरान जो मतलब ॿुधाए ऐं तव्हांखे गुमराही में विझे याद रखो इन ॻाल्हि जे मथां पक्को वेसा ऐं यकीन रखो अक़ीदो बणायो त मदीने वारो साईं आख़िरी नबी आहे महबूब खां बाद में न को नबी आयो आहे न ईंदो न कंहिं माउ को नबी हाणे ॼणियो आहे न ॼणे सघे सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह आई मदीने वाले साईं फरमायो मुझे दिलबर नबी की हदीस मुबारक है साईं करीमन फरमायो त ॿुधो ए दुनिया वारो अना मुहम्मद मां मुहम्मद आहियां व अना अहमद ऐं मां अहमद आहियां व अनल माही ऐं मां माही आहियां अल्लज़ी युमहा बिल कुफ्र माही सॾिबो आहे त मेटण वारो मेटे छॾे जंहिंखे अर्ज़ कयो या रसूल अल्लाह तव्हां कंहिंखे मेटण आया आहियो नबी साईं फरमायो अना युमहा बिल कुफ्र मां मोहम्मद करीम कुफ्र खे मेटण जे लाइ आयो आहियां व अनल हाशिर मां हाशिर आहियां अल्लज़ी युशरु नास अला अक़बा मां मोहम्मद करीम क़यामत जे ॾिहाड़े माण्हुनि जे लाइ आख़िरत जे लाइ हशर जी बिशारत ॾियण जे लाइ मूंखां बाद में हशर क़यामत क़रीब आहे व अनल आकिब ऐं मां आख़िरी आहियां अनल आकिब बल आकिबुल नबी लैस बअदहु नबियुन मां नबियन जे सिलसिले खे पुॼाणी ते पहुचाइण वारो आहियां सुभान अल्लाह अजा ज़ोर सां जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह हज़रत सैयदना अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु का रिवायत है सही बुखारी शरीफ में महबूब करीम ने फरमाया इन्न मसली व मसलल अंबिया मिन क़बली मोहम्मद करीम जो मिसाल ए मुका अग अचण वारा नबियन जो मिसाल ई आहे त मसल रजुलिन बना बैता को माण्हू घर ठाराए घर तामीर कराए फअहसनु व अजमलु तमाम हसीन घर ठहराए सुहिणो घर ठहराए उन में चिट साली करे सुहिणी तामीर कराए भली भित ठहराए चिट साली करे उन में हुस्न में जमाल भरे इल्ला मौदिअ लबनतिन मिन ज़ाविया पर कुंड ते हिकड़ी दीवार में सिर छॾे उहा सिर निकतल हुजे त उहा दीवार ऐबदार लॻंदी मस्जिद केॾी सुहिणी ठहियल आहे केॾी हसीन ठहियल आहे माशाअल्लाह हिन दीवार मां मथां हिकु सिर निकतल हुजे सोनी न लगंदी सूह खराब थी वेंदी माण्हू चवंदा त हेॾी सुहिणी मस्जिद आहे पर इहा सिर निकिती पई आहे मज़ो नथी करे मदीने वारे साईं फरमायो फजअल अन्नास यतूफून बिही व यअजबून लहू व यक़ूलून हल्ला वुदिअत हाज़िहि लबना ॾिसो त सही केॾी सुहिणी जॻह ठहियल आहे केॾी न हसीन जॻह ठहियल आहे माण्हू अचनि था वञनि था ॾिसनि था सूह जॻह जी उन बिल्डिंग जी महल जी कसर जी हेॾो सुहिणो महल आहे पर इहा सिर निकिती पई आहे ऐबदार आहे मदीने वारे साईं फरमायो अनल लबना उहा नबियन जे महल जी सिर मां मोहम्मद करीम आहियां सुभान अल्लाह नबी आया आदम खां वठी ईसा रूहुल्लाह ताईं सलाम अलैहिम अजमईन सभई नबी आया इहो कसर तामीर थियो महल तामीर थियो नबियन रसूलन जो हिकिड़ो असीम महल तामीर थियो हर नबी अची चुका पर उहा सिर रहियल हुई माण्हू चवनि पिया त अञा अणपूरो सिलसिलो आहे अञा सूह पूरी कोन थी आहे जॾहिं मां मोहम्मद करीम आयुसि त नबियन जी सूह में इज़ाफ़ो थी वियो नचे सुभान अल्लाह सुभान अल्लाह साईं ने फरमायो फअनल लबना व अना खातिमुन नबीयीन मां व सिर आहियां जेका उन इमारत खे मुकम्मल कई ऐं मां आख़िरी नबी बणिजी आयो आहियां मूंखां बाद में को नबी कोन ईंदो चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह
मुझे मुर्शिद मातरी वाले दिल पर साईं फरमाए दुरूद पढ़ तो बुधाए सल्लल्लाहु अलैहि रसूल अकरम हबीब आज़म अहाई हादी नहाई मदी रसूल अकरम हबीब आज़म अहाई हादी अहाई मदी अहाई अव्वल अहाई आखिर अहाई अव्वल अहाई आखिर अहा का मौला नबी अबदी रसूल अकरम हबीब आज़म अहाई आदी अहाई मदी अहात नबूवत खत्म खुदा कई अहात नबूवत खत्म खुदा कई अहा खपो को नबी नहीं दो जई तो ईसा छदे कलीसा अहात कलमो बराए महदी जई तो ईसा छदे कलीसा अहात कलमो बराए महदी अहा का जो नबी सगाए सो हमें पंजे तो धूल पाए अहा का जो नबी सगाए सो हमें पंजे तो धूल पाए जो कादियानी आकत काफर जो कादियानी आकत काफर उन्हें लानत आरोज महदी जो कादियानी आकत काफर उन्हें लानत आरोज महदी अहाई अव्वल अहाई आखिर अहा का मौला नबी अबदी ये दिल ठरिया तो सुभान अल्लाह पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूलुल्लाह कुरान तो फरमाए कुल या अय्युहन नास इन्नी रसूलुल्लाह इलैकुम जमीआ इब्न महबूब चौपदी उम्मत के फरमाए मालूम के इंसानो या अय्युहन नास ए इंसानो हर इंसान बुधो सभई मानू बुधो इन्नी रसूलुल्लाह इलैकुम जमीआ मां मोहम्मद करीम तवा हर मी इंसान जे ला रसूल बनाए मोकियो वियो आहियां मां नबी के हिक कौम जे ला न आयो आहियां के कबीले जे ला न आयो आहियां ईसा रूहुल्लाह रुगी बनी इसराइल जे ला आयो हुयो मूसा कलीमुल्लाह रुगी कौम बनी इसराइल जे ला आयो हूद पंहिंजी कौम जे ला आयो लूत पंहिंजी कौम जे ला आयो इब्राहिम खलीलुल्लाह पंहिंजी कौम जे ला आयो कुरान तो फरमाए को के ॻोठ जे ला नबी बणजी आयो को के शहर जे ला नबी बणजी आयो पर नबी सुने के अल्लाह फरमाए तू चो महबूब मां अरबन जो नबी न आया मां अजमन जो नबी न आया अंग्रेजन जो नबी न आया जेके ज़मीन ते साह खो था मां मोहम्मद करीम तवा हर मी जो रसूल आया सुभान अल्लाह सुभान अल्लाह अंदाज़ो लगायो मदीने वाले साईं जी जेका नबूवत आहे सा आफाकी नबूवत आहे मदीने वाले साईं जी रिसालत कुल कायनात
जे लाया जमड़ियत अल्लाह ताला को बयान फरमाए मदीने वाले साईं जे रिसालत ऐं नबूवत जो ऐलान कंदे अल्लाह तो फरमाए ॿी जगह ते त अरसलनाक लिन्नास रसूला ओ मुंहिंजा महबूब ओ मदीने जा ताजदार मूं अल्लाह तोखे समूरनि इंसाननि जे लाइ रसूल बनाए मोकिलियो आहे तेरी आयत में अल्लाह ताला फरमायो तो महबूबा तोखे मूं अल्लाह ताला तू चओ तो मूंखे अल्लाह ताला तो सभिनी जे लाइ रसूल बनायो आहे ऐं हिन में अल्लाह जो फरमायो मां अल्लाह पाण पैगाम थो कयां व अरसलनाक लिन्नास रसूला सुभान अल्लाह मां तव्हां सभिनी माण्हुनि जे लाइ रसूल आहियां हिते हाणे केतिरनि क़ौमुनि वारा माण्हू वेठा आहिनि समझो था को कहिड़ी क़ौम जो को कहिड़े कबीले जो को कहिड़े नस्ल जो को कहिड़े साईं मुंहिंजा उमिरि जो न आहे लिहाज़ कहिड़ी उमिरि जो हुजे कहिड़े रंग जो हुजे कहिड़े शहर जो हुजे किथां जो बि रहवासी हुजे क़ुरान जो फरमाए महबूब लिन्नास रसूला माण्हुनि जे लाइ रसूल बनाए मोकिलियो सुभान अल्लाह वो शहर जो खोतो हुजे ॿी ॻाल्हि आहे महबूबन करीम जी रिसालत न मञे जानवर हैवान आहे जेको चवे तो मां बि नबी आहियां लिहाज़ बिल्लाह सो दज्जाल आहे सो कूड़ो आहे सो काफ़िर आहे सो बेईमान आहे सो मोमिन न आहे मुस्लमान न आहे हिन जमात खां धार आहे मदीने वारे साईं खे अल्लाह फरमायो महबूब तबारकल्लज़ी नज़्ज़ल الفرقان على عبده ليكون للعالمين نذيرا सिर्फ लिन्नास लफ्ज़ हुयो माण्हुनि जे लाइ ए इंसानो मां मोहम्मद करीम रसूलुल्लाह इलैकुम जमीअ तव्हां सभिनी माण्हुनि जे लाइ रसूल बणिजी आयो आहियां अरसलनाक लिन्नास रसूला तोखे माण्हुनि जे लाइ रसूल बनाए मोकिलियो पर हिते अल्लाह अञा वॾी ॻाल्हि फरमाई तबारकल्लज़ी पाक ज़ात हर ऐब खां हर नुक्स खां हर कची खां कमी खां पाक मौला कहिड़ी ज़ात रब पंहिंजी ज़ात जे बारे में तो फरमाए मां उहो पाक रब आहियां नज़्ज़ल الفرقان على عبده वो रब जे कुरान के पंहिंजे बाने ते नाज़िल कयो मुस्तफा बाने ते नाज़िल कयो इन जे लाइ कुरान नाज़िल कई लियकून लिल आलमीन नज़ीरा सुभान अल्लाह सुभान अल्लाह मां हड़नी जहान जे लाइ तो बेजारी बनायो सुभान अल्लाह जीअं क़ुरान जे ज़रिए सभिनी जहाननि वारनि खे हाणे जहाननि में छा आयो अल्लाह फरमाए अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन आलमीन खे चइबो आहे जेको जोड़ रब जोड़ियो कुन फरमाए कुन जो हुकुम ॾेई जेको जग जोड़ियो उन जे लाइ लफ़्ज़ आलमीन इस्तेमाल थींदो आहे अल्लाह फरमायो मुंहिंजा महबूब जिते जिते मुंहिंजो हुकुम पहुतो जिते जिते मुंहिंजो लफ़्ज़ कुन पहुतो जा शइ जुड़ी जा शइ ठही जा शइ पैदा थी हर शइ जे लाइ हर को रसूल नबी पैगंबर तूं आहीं सुभान अल्लाह थकल थकल सुभान अल्लाह सुभान सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुझे मुर्शिद दिल पर साईं फरमायो पढ़ो सल्लल्लाहु अलैहि मा जाअ मिसालुक फी दुनिया तुझे इल्म में हुस्न अंदर मा जाअ मिसालुक फी दुनिया तुझे इल्म
सिद्दीक अमीन जवान सादिक ऐ सिद्दीक अमीन जवान संसार संगो सिंगार जवान हे फतह रसूल पाकीज़ा नस्ल दानाए कुल दिलदार जवान तुखे नूर जवान ऐ सुरूर जवान तुखे नूर जवान ऐ सुरूर जवान महबूब मिठो महदार जवान ऐ या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह या आरक नसबन या अतवा या रसूल अल्लाह या हबीब अल्लाह या आरक नसबन या अनका या अफदलहुम हसबन नसबा या अफदलहुम हसबन नसबा नबियन में तोखे निर्वार जवान जाओ तोखे नूर जवान ऐ सुरूर जवान तोखे नूर जवान जाओ तोखे नूर जवान ऐ सुरूर जवान महबूब मिठो महदार सुभान अब तकरीब आयो अने अध कलाक थियो मुझे वरी जा जोई वजो सॼी रात तां कोन वेंदो वरी मोरी तारो न हणी वञे मस्जिद में सुभान अल्लाह तवज्जो सुभान अल्लाह अल्लाह ताला फरमायो ले यकून लिल आलमीन नज़ीरा हबीबतु जहानन जेला बेजारी दर पड़ दिया अल्लाह जो खौफ किया रखेला अल्लाह ने हिदायत किया रखेला रुगी दादू वारन जेला का कुल जहानन जेला जो सुभान अल्लाह रुगी दादू वारन की दाद नसीब थी जहानन जेला मदीने वारो साईं आका बन दिया ई जगह ते अल्लाह ताला फरमाया वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल असां न मोकिलियोसीं तोखे मगर ए महबूब समूरन जहानन जे लाइ रहमत बनाए वमा अरसलनाका इल्ला काफ़तल लिन्नास बशीरन व नज़ीरा ए मुंहिंजा महबूब असां तोखे न मोकिलियोसीं मगर पूरी इंसान ज़ात जे लाइ लफ़्ज़ काफ़त मतलब पूरी इंसान ज़ात जे लाइ तूं ही बशीर आहीं तूं ही नज़ीर आहीं सुभान अल्लाह अब जॾहिं सुभान अल्लाह तवज्जो जो बिला तशबीह बिला मिसाल मिसाल समझाइण जे लाइ हूंदो मिसाल समझाइण जे लाइ हूंदो हाणे हिन जगह ते जे दिलबर साईं ते तकरीर करे ठीक है दिलबर साईं मुझे मुर्शिद बाए मुझे शेख बाए मुझे उस्ताद बाए असा सबनी जो बतो बाए अहले सुन्नत जो कायद बाए आई इल्म बाए अमल बाए हर शय आहे जदे वो बयान करे तो मुझी तकरीर की जरूरत रहंदी हां मुझी हैसियत कुछ कोने दिलबर साईं जी जुती जे बराबर ना मुझी का हैसियत ना जदे बतो अची वने तो बे के जी हाजत रहंदी ना है बे के जी जरूरत रहंदी ना है बे के जी हाजत आहे ही कोन जदे मदीने वालो साईं आयो मुझो दिलबर नबी आयो मिसाल समझाइण जे लाइ न पता वरी के माण्हू को गलत माना में वठी वञे मिसाल समझाइण जे लाइ हूंदो बिला तशबीह बिला मिसाल मदीने जो ताजदार ताजदार कायनात मुअल्लिमे कायनात सय्यदुल अंबिया सय्यदुर रसूल मुझो लजपाल जन्नती जदे आयो महबूब मिठो महदार मुस्तफा करीम
शरीयत दाऊदिया की जरूरत है, न शरीयत मूसवी की जरूरत है, न शरीयत ईसवी की जरूरत है, न सहाइफ इब्राहिम की जरूरत है, न सहाइफ यूनुस की जरूरत है, न तौरात के हुक्म के मनबो, न ज़बूर इंजील के हुक्म के मनबो, न तालीमात यूसुफ के मनबो, न हुक्म याकूब के मनबो, और हुक्म हलंदो तो मदीने वाले साईं जो हलंदो। महबूब की आमद, आका की आमद। अब समझ में गाल आई कि कोन आई? जॾहिं भली शइ मौजूद हुजे तो उन खां घटि दर्जे वारी शइ ॾे वञणु जाइज़ न आहे। समझो था? फर्ज़नि खे छॾे जे नफ़िल पढ़ंदो त तव्हां गुनहगार थींदो। फर्ज़ हले पियो, इमाम फर्ज़ पढ़ाए थो पियो मस्जिद में, साईं हाफ़िज़ अहमद बख्श नवर साहब निमाज़ थो पढ़ाए हिन मस्जिद में, निमाज़ पढ़ाए थो पियो, सिफ़ में बीठो आहे, निमाज़ हले थी पई। हिकिड़ो ॿाहिरां माण्हू अचे, उहो वरी चए मां सलाह तस्बीह निमाज़ थो पढ़ां, सलाह तस्बीह थो पढ़ां। हिते साईं मुंहिंजा ज़ोर निमाज़ हले थी पई, ईशा निमाज़ हले थी पई, ईशा निमाज़ पढ़जे थी पई, इमाम साहब पढ़ाए थो पियो। ॿाहिरां खां हिकिड़ो माण्हू आयो आहे, वॾो पटको पातल अथसि, जुब्बा कुब्बा पातल अथसि, पंहिंजो पाण खे चवे मां वॾो साईं मुंहिंजा ख़ान साहब आहियां, साहिब तक़वा आहियां, वॾो साईं मुंहिंजा बुज़ुर्ग आहियां, अलाह वारो आहियां, ऐं अचे उहो फर्ज़ निमाज़ में जमात में शामिल न थिए, पर सलात तस्बीह निमाज़ पढ़े, ॿुधाए उनजी निमाज़ थींदी? भले ख़ुशू सां हुन में रड़ियूं करे कुकट करे रोए, अलाह जो ख़ौफ़ हुजे, महसूस थिए त रोए थो पियो, महसूस थिए त अलाह जो ख़ौफ़ अथसि, उनजो न रकात क़बूल थींदी, न सजदो, न तिलावत, न ज़िक्र, न तस्बीह, कुछ भी कबूल ना है। का शइ उनजी कबूल न थींदी, उनजी का नमाज़ कबूल न थींदी, छो त उन फर्ज़ हले थो पियो, फर्ज़ जी जॻह ते उन नफ़िल शुरू कयो आहे। फर्ज़ जी जाइ हर नमाज़ खां वधीक आहे। फर्ज़ी नमाज़, फर्ज़ नमाज़ जेको आहे, 5 वक़्त नमाज़ आहे न, तहज्जुद हुजे, सलात तस्बीह हुजे, अवाबीन हुजे, नफ़िल हुजनि, साईं मुंहिंजा सुन्नत हुजनि, मौक़िदा सुन्नत आहे, गैर मौक़िदा सुन्नत आहे, कहिड़ी नमाज़ हुजे, पर फर्ज़ नमाज़ खां का शइ वधीक नथी थी सघे। मदीने वारे साईं जी हैसियत सभिनी नबियनि में ईअं आहे जीअं नमाज़ुनि में फर्ज़ नमाज़ सभ खां वधीक आहे। वरी जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अब तव्हांखे ॻाल्हि सम्झ में आई हले कोन आई? कुरान तो फरमाए, रब्बे कायनात फरमायो, वमन युतिइल्लाह व रसूलहु युदखिलहु जन्नातिन तजरी मिन तहतिहल अन्हार। ओ मोमिनो जेको अल्लाह ऐं उनजे रसूल यानी मुस्तफा करीम जी इताअत करे, इत्तिबाए मुस्तफा इख्तियार करे, अल्लाह ताला उनके जन्नत में दाखिल फरमाईंदो, जन्नतुन में नहरूं जारी आहिनि। रसूल अल्लाह जी इताअत कयो, मदीने वाले साईं जी इताअत कयो, लअल्लकुम तुफ्लिहून। सुभान अल्लाह। जे तव्हांखे कामयाब कयो वञे, फलाह ॾिनी वञे, जन्नत मिलंदी नबी जी इताअत सां, इताअत मुस्तफा सां फलाह मिलंदो, क़ुरान जे हुक्म मुताबिक इनाम मिलंदा, रब राज़ी थींदो, इज्जत मिलंदी, गुनाहनि जी माफ़ी मिलंदी, हर शइ जी इबादत इनायत थींदी त नबी जी इताअत सां थींदी। जॾहिं भली तालीम मौजूद आहे, हाणे ॿिए के नबी जी ज़रूरत कोन पई, ॿिए के माण्हूअ जी ज़रूरत न पई, जेको चवे त मां नबी आहियां, चइबो त उहो कूड़ो आहे, शैतान आहे, दज्जाल आहे, दल्लो आहे, मदीने वारे साईं जो दुश्मन आहे, सो भलो न आहे, नबी न आहे, जेको तव्हांखे मदीने वारे साईं खां परे करे रहियो आहे। समझो था कि पता समझो? गुलाम कादियानी जेको हुयो कमीज़, अंग्रेज़ जी राणी जे लाइ 500 सुफ़्हनि जो किताब लिखी मोकिले, उनजी वाखाण में 500 सुफ़्हनि जो किताब लिखे, तो मूंखे कुझु वज़ीफ़ो मिलंदो, पैसा मिलंदा, रोकड़ मिलंदा, अंग्रेज़ राज़ी थींदा। ख़ुदा जी कुदरत अहिड़ी थी जो उन्हनि गाह ई कोन विधो।
को खुश थियनि को लेटर मोकिलियुमि कोई न मिले पोइ उम्मीद ई कोन्हे पोयां वरी वॾो हिकिड़ो ख़त मोकिलियईंसि त महिरबानी करे मां माण्हू मुंहिंजे न खिलायो मां तव्हांजो वफ़ादार आहियां अंग्रेज़नि जो ऐं मूंखे मूं हेॾो वॾो किताबु लिखियो आहे सॼे जहान खे ख़बर आहे त पोइ वरी साईं मुंहिंजो हिकिड़ो फौजी आयो जंहिं अचे हुनखे तमो ॾिनो उन फौजी जी तारीफ़ में जेको आम सिपाही हुयो जेको 100 रुपया खणी आयो उन ज़माने जा उन जी तारीफ़ में वरी वॾो किताबु लिखियो शर्म जी हद हाणे इहो नबी आहे जेको बादशाह जी तारीफ़ करे पैसे जे लाइ दौलत जे लाइ हुनखे नबी चइबो हुनजो पुटु थो लिखे किताब कि बाबो ॾाढो सादो हुयो कीअं त हिकिड़े खीसे में गुड़ खणंदो हुयो ॿिए खीसे में वरी इस्तिंजा जे लाइ पथर खणंदो हो पोइ कॾहिं कॾहिं हीअं थींदो हो जो गुड़ सां इस्तिंजा करे ईंदो पथर खाई वेंदो इहो नबी आहे अलियाज़ु बिल्लाह माअज़ल्लाह अस्तग़फिरुल्लाह नबी त मुंहिंजो दिलि बदल हलंदो हुयो त पत्थर सलाम कंदा हुया अम्मा जे पेट में आ त जीजल अम्मा जे जिस्म मां सुरहान ईंदी हुई हज़रत अब्दुल मुत्तलिब फरमायो आमिना असां वटि बेवाऊं खुशबू न लॻाईंदियूं आहिनि अतर न लॻाईंदियूं आहिनि माण्हू छा चवंदा साईं थी फरमाए ओ अब्बा अब्दुल मुत्तलिब मूंखां खुशबू न लॻाई आहे मूंखां अतर न लॻायो आहे साईं जो ईअं चयो त हज़रत अब्दुल मुत्तलिब फरमायो ओ न्याणी आमिना ॿियो केरु चवे त पोइ मां न मञा पर मां वेठो आहियां तुंहिंजे जिस्म मां सुरहान थी अचे साईं अर्ज़ कयो ओ अब्बा अब्दुल मुत्तलिब खुशबू इन लाती अथम अतर कोन आया अथम जनाब मुंहिंजे पेट में मुंहिंजो शहज़ादो आयो आहे मुंहिंजे जिस्म मां अजीब क़िस्म जी सुरहान पई अचे चओ सुभान अल्लाह जॾहिं पैदा थिया त जग चरखी पिया चओ सुभान अल्लाह कहिड़ो मुक़ाबिलो कराइजो मुक़ाबिलो त कंहिं वॾनि नबीअनि सां महबूबनि करीमनि जो नथो ठहे त दज्जाल करणो मुंहिंजो महबूब आयो त मलाइक ॿई आया ईअं पिए चइनि जंहिंजी तर्जुमानी मुंहिंजे मुर्शिद दिलबर साईं फरमाए जानी आयो जानी थी वई महिरबानी असांजो जानी आयो जानी थी वई महिरबानी जानी जलवेदार अल्लाह बाबा सैयद जासीगा ओ चेहरो चमके बाबा बहके चेहरो चमके बाबा बहके नूर तजल्ली मातर मुर्के ओ चांदोना चमकार अल्लाह बाबा सैयद जासीगा लाल लबन जो मुर्गन मोहे नूर निहारे दिलियूं धोए लाल लबन जो मुर्गन मोहे नाज़ो निहारे दिलियूं धोए वाह मिठी मुस्कार ओ वाह मिठी मुस्कार अल्लाह बाबा सैयद जासीगा जानी आयो जानी थी वई मेहरबानी मोहब्बत सां चओ जानी आयो जानी थी वई मेहरबानी जानी आ जलवेदार अल्लाह बाबा सैयद जासीगा जानी आ सुभान अल्लाह अल्लाह ने कुरान फरमाया आखिरी आयत मुबारक को पढ़ा तकरीर खत्म कुरान को फरमाए अल-यौमा अकमलतु लकुम दीनकुम व अतममतु अलैकुम निअमती मु अल्लाह तव्हांजो दीन मुकम्मल करे छॾियो ऐं तव्हांजे मथां पंहिंजी नेमत पूरी करे छॾियो सुभान अल्लाह हाणे ॿुधायो त इन जाइ ते अल्लाह ताला ईअं फरमायो आहे
त मां तव्हांजे लाइ दीन नामुकम्मल छॾे ॾिनो आहे ॿिया नबी ईंदा उहे तव्हांखे अची ॿुधाईंदा पिया तवजो ॾिया नारे तकबीर नारे रिसालत हज़रत किबला साईं पीर तरीक़त साईं अली मोहम्मद जान नक्शबंदी दामत बरकातुहुल्लाह अलैहि तशरीफ फरमा था सलात पढ़ो सल्लल्लाहु अलैहि ना तव्हांजे अचण सां रहमत में इज़ाफ़ो नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी नारे पीर जमात अहले सुन्नत उलमाए अहले सुन्नत मशाइख अहले सुन्नत सुभान अल्लाह तवज्जो ध्यान दीजो अल्लाह फरमायो अल-यौमा अकमलतु लकुम दीनकुम तव्हांजो दीन अॼु मुकम्मल करे छॾियो काशे रहल हुजे हा त अल्लाह ताला फरमाए हा त कुझु शयूं रहल आहिनि जेके पोयां को नबी ईंदो उहो ॿुधाईंदो क़ुरान मजीद अहिड़ी शइ आहे जंहिंजे लाइ अल्लाह ताला फरमायो आहे त हिन में अल्लाह हर शइ जो ज़िक्र करे छॾियो ख़ुसूसन जेका शइ माण्हुनि जे हिदायत लाइ हुजे सा त क़ुरान मजीद में सरी लफ़्ज़नि में अल्लाह ताला फरमायो अॻे नबीअनि जो जॾहिं ज़िक्र फरमायो अल्लाह ताला नबीअनि जो ज़िक्र फरमायो रब फरमायो ईसा आयो मूसा कलीमुल्लाह आयो तमाम अंबिया अलैहिस्सलाम आया पर ॿुधो त सभिनी खां बाद में आख़िरी नबी अञा अचण वारो आहे ईसा कौम वारो अन करीब हिकिड़ो नबी तो जंहिंजो नालो अहमद हूंदो अल्लाह मिसाक पे वरतो वाइदो पे वरतो आयतुनि पढ़ण जो टाइम नाहे अल्लाह ताला वाइदो वरतो त ए नबीओ रसूलो वाइदो कयो अल्लाह सां जॾहिं मुंहिंजो आख़िरो ज़मान नबी अचे त तव्हां उन जा साथी थींदो मददगार थींदो बाहुबली बणो सभिनी नबीअनि वाइदो कयो जंहिंजी अमली सूरत ॿियनि नबीअनि सभिनी जी ज़िमेदारी हज़रत ईसा रूहुल्लाह पूरी कंदो जॾहिं क़ुर्बे क़यामत नाज़िल थींदो ईसा रूहुल्लाह त मदीने वारे साईं जे मथां कलमो पढ़ंदो ईअं कोन चवंदो त कलमो पढ़ियो ला इलाहा इल्लल्लाह ईसा रूहुल्लाह न चवंदो हे दुनिया वारो मां बि मुस्तफ़ा ते ईमान आंदो तव्हां बि कलमो मुस्तफ़ा करीम जो सुभान अल्लाह जॾहिं दीन मुकम्मल थी वियो रसूलनि जो सिलसिलो महबूबन करीमन फरमायो इमारत पूरी थी वई सिर लगी वई हाणे त का ज़रूरत रही कोन ऐं मूं अर्ज़ कयो त तालीमात मुस्तफ़ा इताअत मुस्तफ़ा जन्नत में वठी वेठो तव्हांखे फलाह ॾे इज़त ॾे जॾहिं महबूब सोने जेको इहो बदबख्ती वारो कलमो पढ़नि था जेके चवंदा त मदीने वारे साईं खां पोइ बि नबूअत ईंदी उन्हनि खां इहो सुवाल आहे मदीने वाले साईं की भली तालीम की मौजूदगी में मुस्तफ़ा करीम की बेहतरीन सुहिणी तालीम की मौजूदगी में तव्हां चओ था त अञा ॿिए नबी जी ज़रूरत आहे जॾहिं जन्नत हुतां मिली असांखे कामयाबी मिली इज़त मिली रब मिलियो रहमान मिलियो रहमान रब जा खज़ाना खुली विया इन्नमा अना क़ासिमुन वल्लाहु युती रब जे खज़ाननि जो तक़सीम करण वारो मिठो महबूब करीम मिली वियो हाणे असांखे कंहिंजी ज़रूरत आहे सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह असां सभिनी जी ज़ुबान ते बसि हिकु ऐलान त या रसूल अल्लाह सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह असांजो पैगाम मदीने वारे से थींदा असांजी पहुच महबूबत आई असांजो सॾु मदीने वारे ॾींदा असांजो साईं जा रसाई महबूबत आई असांजो अखियूं मदीने वारे जे दर ताईं क्या शिके छा चयो आहे त या रसूल अल्लाह करम दे हाल ते या रसूल अल्लाह करम दे हाल ते तती
हशर थीने मेरा तेरे यार हशर थीने मेरा तेरे यार दे या रसूल अल्लाह या रसूल अल्लाह करम बेहाल दे ओ करम थीने जिवे कीता ओ करम थीने जिवे कीता ओ यमन दे लाल ते जतवाल ते ओ यमन दे लाल ते जतवाल ते या रसूल अल्लाह करम बेहाल ते जबरायो या रसूल अल्लाह करम बेहाल ते दती बदकार ते बदामाल ते मिट मरा में तेरी राह दे उते मिट मरा में तेरी राह दे उते जीवे सोनी मिट मुड़ी महिवाल ते जीवे सोनी मिट मुड़ी महिवाल ते या रसूल अल्लाह करम बेहाल ते या रसूल अल्लाह करम बेहाल ते सुभान अल्लाह या दोस्तों मदीने वाले साईं सा दिल लाए महबूबन करीमन का सिवा ॿिया सभु दर बंदि कयो माण्हू गुनहगार आहे कातिया ऐबदार तव्हां भला आहियो मां गुनहगार आहियां माण्हू हर इंसान जे अंदरि का न का ख़ता आहे मां पंहिंजे अंदरि एबन खे निहारिया तव्हां पंहिंजे अंदरि निहारियो हर कंहिं में गुनाह आहिनि पर मिठा सभु गुनाह पंहिंजी जॻह ते पर महबूब मुस्तफ़ा सां बेवफ़ाई वॾो गुनाह इन पासे कॾहिं न वञिजो अल्लाह हर ऐब बख़्शे छॾींदो हर गुनाह बख़्शे छॾींदो पर यारो मदीने वारे सां बेवफ़ाई कॾहिं माफ़ी जे क़ाबिल कोन्हे दादू वारो दिल लायो मदीने वारे साईं सां पंहिंजे मथां सभु दर बंदि कयो दर हिकिड़ो आमिना जे लाल फातिमत ज़हरा जे अब्बे हुसैन जे नाने चओ मिठे मोहम्मद मुस्तफ़ा करीम अल्लाह ताला शाह अल्लाह मुंहिंजो चवण तव्हांजो ॿुधण हमारी बारगाह अक़दस में क़बूल मंज़ूर फरमाए मस्जिद जो इमाम हाफ़िज़ अहमद बख्श पंवर साहब मस्जिद जा ख़िदमत गुज़ार साईं नायब इमाम हाफ़िज़ शबीर अहमद पंवर ऐं तंज़ीम